ना मिली, एको दिन कम रहे तो ना मिली, एको दिन कम रहे तो ना मिली। 60 के ऊपर मिलेला ना। नहीं 60 तक चल जाए पहुंच। एगो बूढ़ दोसर का बूढ़ के समझाओ तने कि वृद्धा पेंशन तो काहे समझावे के पड़ता, रउआ जानकारी न लेवे चाहिए। हां हैं जानकारी लेवे के चाहिए। पूरे मन जानकारी कार्ड बटे यहाँ का आधार कार्ड होई, आधार कार्ड पर एकदम लिखी बजे इतना सन लेबा 56 होई 57 होई 58 होई 60 में एको दिन कम होई तो पेंशन ना मिली। नाम कट जाएगा में से नाम ना जी कोट ना जाए, कोट काहे के जाए। तू ना मन जे कौना क्लास के पढ़ने यार ना आज ले कोटल बके के हमनी के अरे वोट में से जब कट जाता तो एहू में से कट जाई। मर गइल बा वोट में मर गइल जेकर कटल है, लेकिन उनका लोग के नाम खाता एक बेर हो जाला तो हो जाला, घर में सा रहेला कोट बाप के के बाबा के दादा के नाम ऊपर बाटे खाता पर। चाउर और मिलेला, हां चाउर ना मिलेला, गेहूं मिलेला, चाउर मिलेला, एकर कोनो ना। ना है। अब हमन के मिलत है चाउर गेहूं कितना मिलेला? आदमी के ऊपर बा 5 किलो 1 किलो मिलेला। तो मान ले कि खाली चाउर गेहूं से काम चल जावे में, सर सब्जी ई सब मसाला तेल ना दे लगी। सरकार तो सोगरी जी बोरे ले ली तई लोग के पी के दे देखो ना इनका पैसे ना अब दे। ये के मिलता के देश ये के राउर बनल में जी। नहीं रोज चाउर गेहूं मिलेला। हां हां अब वृद्धा पेंशन अब चाउर गेहूं के साथ और कुछ ना और कुछ ना मिलेला। अच्छा चना उना ना मिलेला? चना चना मिला हैं ए ओ भाई बच्चा ना दाल चीनी सब मिली। अपना लोग से किनाला लागत बना और कुछ ना देला लोग। और कुछ तो मरचा मसाला तो पीस के ना देला तो घर में पीस आ जाता। तो ओकर पैसा ना देला मर्च भात दाल मिल जाला। अरे 1100 रुपया जो देता, 1100 रुपया में हरियर मिर्चा धनिया का पत्ता का कुचा बना के ओकरा के रोटी से बुर के खेले काम बा। बात ई तो एक बात मको हाँ 1100 रुपया में काम चल जाई। चले चलिए बहुत बहुत धन्यवाद। ना मिली, एको दिन कम रहे तो ना मिली, एको दिन कम रहे तो ना मिली। 60 के ऊपर मिलेला ना। नहीं 60 तक चल जाए पहुंच। एगो बूढ़ दोसर का बूढ़ के समझाओ तने कि वृद्धा पेंशन तो काहे समझावे के पड़ता, रउआ जानकारी न लेवे चाहिए। हां हैं जानकारी लेवे के चाहिए। पूरे मन जानकारी कार्ड बटे यहाँ का आधार कार्ड होई, आधार कार्ड पर एकदम लिखी बजे इतना सन लेबा 56 होई 57 होई 58 होई 60 में एको दिन कम होई तो पेंशन ना मिली। नाम कट जाएगा में से नाम ना जी कोट ना जाए, कोट काहे के जाए। तू ना मन जे कौना क्लास के पढ़ने यार ना आज ले कोटल बके के हमनी के अरे वोट में से जब कट जाता तो एहू में से कट जाई। मर गइल बा वोट में मर गइल जेकर कटल है, लेकिन उनका लोग के नाम खाता एक बेर हो जाला तो हो जाला, घर में सा रहेला कोट बाप के के बाबा के दादा के नाम ऊपर बाटे खाता पर। चाउर और मिलेला। हां चाउर ना मिलेला, गेहूं मिलेला, चाउर मिलेला, एकर कोनो ना। ना है। अब हमन के मिलत है चाउर गेहूं कितना मिलेला? आदमी के ऊपर बा 5 किलो 1 किलो मिलेला। तो मान ले कि खाली चाउर गेहूं से काम चल जावे में, सर सब्जी ई सब मसाला तेल ना दे लगी। सरकार तो सोगरी जी बोरे ले ली तई लोग के पी के दे देखो ना इनका पैसे ना अब दे। ये के मिलता के देश ये के राउर बनल में जी। नहीं रोज चाउर गेहूं मिलेला। हां हां अब वृद्धा पेंशन अब चाउर गेहूं के साथ और कुछ ना और कुछ ना मिलेला। अच्छा चना उना ना मिलेला? चना मिला हैं ए ओ भाई बच्चा ना दाल चीनी सब मिली। अपना लोग से किनाला लागत बना और कुछ ना देला लोग। और कुछ तो मरचा मसाला तो पीस के ना देला तो घर में पीस आ जाता। तो ओकर पैसा ना देला मर्च भात दाल मिल जाला। अरे 1100 रुपया जो देता, 1100 रुपया में हरियर मिर्चा धनिया का पत्ता का कुचा बना के ओकरा के रोटी से बुर के खेले काम बा। बात ई तो एक बात मको हाँ 1100 रुपया में काम चल जाई। चले चलिए बहुत बहुत धन्यवाद।
ना मिली, एको दिन कम रहे तो ना मिली। एको दिन कम रहते ना 60 के ऊपर मिलेला ना। नहीं 60 तक चल जाए पहुँच। एगो बूढ़ दोसर का बूढ़ के समझाओ तने कि वृद्धा पेंशन तो काहे समझावे के पड़ता, रउआ जानकारी न लेवे चाहिए। हाँ हैं जानकारी लेवे के चाहिए। जानकारी का बटे यहाँ का आधार कार्ड होई, आधार कार्ड पर एकदम लिखी बजे इतना सन ले बा 56 होई 57 होई 58 होई 60 में एको दिन कम होई तो पेंशन ना मिली। नाम कट जाएगा में से। नाम ना जी कोट ना जाए, कोट काहे के जाए। तू ना मन जे कौना क्लास के पढ़ने यार नाम आज ले कोटल बके के हमनी के अरे वोट में से जब कट जाता तो एहू में से कट जाई। मर गइल बा वोट में मर गइल जेकर कटल होई, लेकिन उनका लोग के नाम खाता एक बेर हो जाला तो हो जाला, और हमेशा रहेला कोट बाप के। के बाबा के दादा के नाम ऊपर बाटे खाता पर। चाउर और मिलेला। हां चाउर ना मिलेला, गेहूं मिलेला, चाउर मिलेला, एकर कोनो ना। ना है। अब हमन के मिलत है चाउर गेहूं कितना मिलेला? आदमी के ऊपर बा 5 किलो 1 किलो मिलेला। तो मान ले कि खाली चाउर गेहूं से काम चल जावे में, सर सब्जी ई सब मसाला तेल ना दे लगी। सरकार तो सोगरी जी बोरे ले ली तई लोग के पी के दी देखो ना इनका ये- पैसे ना अब दी। ये के मिलता है। के देश यहाँ के राउर बनल बे जी। रोज चाउर गेहूं मिलेला। हाँ हाँ? अब वृद्धा पेंशन अब अथी चाउर गेहूं के साथ और कुछ ना और कुछ ना मिलेला। चना उना ना मिलेला। चना चना मिलेला। हाँ? ए ओ भाई बच्चा ना दाल चीनी सब मिली। अपना लोग से किनाला। और ही कुछ ना देला लोग। और कुछ तो मरचा मसाला तो पीस के ना देला तो घर में पीस आ जाता। तो ओकर पैसा ना देला मर्च। भात दाल मिल जाला। अरे 1100 रुपया जो देता, 1100 रुपया में हरियर मिर्चा आ धनिया का पत्ता का कुचा बना के ओकरा के रोटी से बुर के खेले काम बा। बात ई तो एक बात मको हाँ 1100 रुपया में काम चल जाई। चले चलिए बहुत बहुत धन्यवाद।